जगभरातल्या क्रिस्तांव भावांनी शुक्रारा गुड फ्रायडे मनयलो। गुड फ्रायडे क्रिस्तांव भावां खातीर चिंतन आणि प्रार्थना करपाचो एक पवित्र दीस मानलो वता। गोयच्या हेर इगर्जे प्रमाण मडगांव हांगासरच्या मॉन्ते हिल कॉपेलात सांत्वन आणि आध्यात्मिक मूल्यांची याद करीत क्रिस्तांव भावांनी गुड फ्रायडे मनयलो। येशू क्रिस्ताक खुर्सार चडोवपाच्या स्मरणार्थ सगळे मॉन्ते हिल कॉपेलात एकठांय जमले। गुड फ्रायडेचो दीस बलिदानाचे चिंतन करून तांच्या शिकवणीची याद करून दिता अशें फादरान ह्या वेळार उलोवप केले। जेजूचे कोश्ट पडोवन कुस्सार आत्ताची बिकटताय दिश्टी पडटा आनी तेच बरोबर देवाची काकूट देवाचो मोग दिश्टी पडटा आनी आयचे रितीन बरे भाशेन वांटो घेतलो जाल्यार आमचे पातोक आमी सोडूंकूच जाय आनी देवाच्या मोगान पडूंक जाय। पण जेजूच्या कोश्टा मोडण्याचो शुक्रार बरे भाशेन सारूंक भावले। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।